संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, एक बात बताऊं भाई, आप सबो झन के ना मोर फिर से एक ओ शिट यार, नवा वाला वीडियो में स्वागत है। और भाई, मैं आ चुके हूँ अपन गाड़ी वाड़ी ला लेके, देख सकत हो अपन काम में। यहाँ से ऑर्डर उठाना है, मतलब ये वाला रेस्टोरेंट हरे, देख सकत हो। रेस्टोरेंट के नाम है भाई कारम पोड़ी, मतलब कारम पो PODI। काय पढ़ूँ, समझ जाओ, ओला उल्टा पुल्टा हो जाएंगे तो। देख सकत हो, ये वाला लोकेशन हरे। ये देख, आज भाई धूप ना बहुत ज्यादा करत हे, वो मोर गाड़ी ओ डहन खड़े हवे। अउ भाई बहुत ज्यादा गंदा हो गए, काबर कि कल के बारिश होए ना, मोर हेलमेट घलो फिर गे हे अउ गाड़ी घलो गंदा हो गए। अउ अभी घाम करत हवे दबा के, ठीक है, ये दे घाम दबा के करत, अउ मोर सीट में बैठा ना तहन देखो जरही, थोड़ा जरही भाई। अउ यहाँ से मोला अभी ऑर्डर उठाना है और मोला लेके जाना है 10 किलोमीटर, 10 किलोमीटर भाई, सोच सकता हो। दिखा, देखबे, दिखात हूँ, ठीक है। ये रही कस्टमर के लोकेशन ला टच करा। अब देखत रहो कहाँ के आही लोकेशन। देख, 10 किलोमीटर। अब यहाँ तक घर में हमें छोड़ा जाने। दिखात हूँ भाई, अगर कतना दिस हवे, 10 किलोमीटर के कतना देथे देखबे। स्टार दे दो। देखो, 90 रुपया, मतलब ऑर्डर रहिस 73 रुपया के और रिटर्न में 16 रुपया, टोटल भाई 90 रुपया। संगवारी हो, काली पानी गिरे हवे ना, त भाई मोर हेलमेट ला देख सकत हो, ये दे दड़ आगे भाई, ये पूरा अंदर अंदर में ना कल बहुत ज्यादा पानी गिरत रहिस, पता है, अंदर अंदर में पूरा मतलब पानी मन घुस के, देख सकत हो एकदम ब्लैक। एकर सामने बस में ग्लास लगवाना है, फिर एकदम लगे खाटी वाला, देखत रहो लुक ला एकर। श्री गायत्री मड़वाली भोजनालय। बताओ भाई, ऐसे ऐसे जगह में मतलब होटल खोले खोले है, बता। आप मन ला लगत होही भाई, ऐसे ऐसे जगह में घलो मतलब चलत होही होटल होटल। तो संगवारी हो, मारवाड़ी मन के, मतलब मारवाड़ी मन के ऐसे ऐसे मार्केटिंग करे के तरीका रहिथे ना, पूरा खाटी लेवल एकदम। देख सकत हो भाई, सीढ़ी ऐसे हवय कि ढलान ही साइड, साला चढ़बे ना तो एकदम गिरे जैसे लगथे, पता है। हटाऊं क्या भैया? इला हटाए लगही। मर्सिडीज भाई, गेट खोलने वाला अलग रहा है और गाड़ी चलाने वाला अलग। तो भाई आ गया जोमेटो से कॉल, स्पीकर खोलता हूँ, ठीक है। हेलो, जी सर, जी सर। सर, यहाँ पे 17-17 कॉम्बो थाली है और बहुत सारा है सर, वो मैं अकेले कैसे ले जाऊँगा सर? हाँ। के लिए माफी चाहता हूँ। मैं ऐसा करता हूँ कि आपके लिए बडी राइडर फिर ऐड कर देता हूँ। टोटल आप दो राइडर हो जाएंगे, इजीली लार्ज ऑर्डर कैरी करिएगा, डिलीवर कराइएगा, ठीक है? ठीक है ना। थोड़ी देर पेंडिंग में रहेगा तो वेट कर लीजिएगा। जी, जी। फाइन हो जाएगा। वैसे एक चीज़ और बताएं कि आप अकेले ऑर्डर कैरी करके डिलीवर कर सकते हैं? नहीं हो सकता सर, बहुत सारा है। नहीं, वो कंफर्मेशन के लिए पूछ रहे, बाकी कोई दिक्कत नहीं, राइडर असाइन कर दिया है। अरे हो, अभी जोमेटो इतना हद कर दे ना, मतलब दिमाग के पूरा एकदम दही कर देथे भाई। ऑर्डर 17 ठा थाली, बता, अब मैं कैसे ढंग के धरहाँ ओला, दिखाओ तो देख, उतना कन हे बता, मोर तो वाट लग जाई भैया, अत्ता कन ला कैसे धरहाँ बता, अकेला 17-17 ठन थाली है भाई, बता ना, अपन पैसा बचाए के चक्कर में पूरा वाट लगा देवत हे बता, हमार राइडर मन। अभी कॉल कर रहे हैं, देखे कैसे करा देख चला। संगवारी हो, अतना ऑर्डर हरे पता है, और अभी ये टोटल अभी 10 ठो कस हे, और भाई अभी ना सात-आठ ठो जो दूसरा डिलीवरी पार्टनर है ना, वो भाई आते ही है। अभी तो आया नहीं, ओकर से पहले मैं आ गया हूँ। ये पूरा देख सकत हो, पूरा कमल विहार वाला एरिया हरे, का बोलथे, सेक्टर 7। देख सकत हो मोर गाड़ी डाहन हे, ये वाला घर हरे। गाड़ी मन खड़े हे एकदम खाटी खाटी वाला। अउ वो दे आगे भैया, देखत हो, ये भाई हरे, मतलब पूरा हमर मन के वाट लग जाथे, समझत हो ना। पहली मोला ऑर्डर रिजाइन होइस हवय, ओकर बाद मैं भाई बुलाहा, देख सकत हो। कैसन टाइम लगिस गा? ये वाला, एमा लगभग 10 ठा कस पार्सल होही। के ठा होही जी एमा? एमा सात आठ ठा हवय जाने। अउ मोर जगह टोटल 10। कॉल कर ना, कस्टमर ला कॉल कर। भाई गाड़ी मन ला देखत हो, गजब गजब। ओ भाई, इतना बड़े बिल्डिंग यार, इतना बड़े विंग बी। और मोला छोड़ना है अभी ये वाला पार्सल, और यहाँ से है अपन एंट्री। भाई मतलब आवाज मन गूंजत यार, देख गजब। यहाँ से अपन अभी जाएंगे लिफ्ट में, तो पहली ये दबाओ, इधर खोलता है, देखो। म्यूजिक सुनो, म्यूजिक। गजब। ये देख सकत हो, एकदम सबे ढन पेड़ेच पेड़, पूरा मतलब घर बस मन हवे ना, वो बस जगह मन खाली है और रोड मन तन पूरा सब साइड पूरा चारों तरफ पेड़ेच पेड़। मतलब भाई गांव साइड से ज्यादा ना हमर शहर में मतलब ना पेड़ वेड़ मतलब बचाव वाला सिस्टम ज्यादा है, समझत हो ना। गांव साइड यार मतलब जगह के चक्कर में ना पूरा पेड़ मन ला काट देवत है, मतलब बारी बखरी बनाए के चक्कर में। भाई खेत खार में उगाओ ना यार। देखो ये डहन भाई पूरा एकदम कतना मस्त दिखत, बता, एकदम मस्त। हमर गांव डहर रहितिस त ही सब ला काटो, है नहीं, एकदम काटो भैया, लकड़ी बर, लकड़ी बर। मतलब जंगल मन ला घलो ना पूरा एकदम वाट लगा देवत है, समझत हो ना। मतलब लकड़ी के चक्कर, जगह के चक्कर में एकदम ज्यादा। अभी भाई आदमी एक दिन ऐसे आही, देखत रहो कि यही प्रकृति ना आदमी मन के जीना हराम कर दिही। तो ज्यादा से ज्यादा भाई ये सुंदर एकदम वातावरण, पर्यावरण ला बचाए के कोशिश करा और ज्यादातर भाई पेड़ वेड़ लगाओ, है नहीं। का होगे तो सब डहन एकदम ज्यादा चिले चिल, यहू डहन देख भाई, वहा देख लो बैठे, ठीक है। और एती बहुत सारा चिल बैठे, चिल। ओए डहन भी मतलब कहीं मरे हे लगत हवय आज। आसपास में ना कुछ ना कुछ होय होही, पता है, एमन देखत हवय, देख। देखो भाई, वहा तक बैठे डहन अउ पूरा सब साइड उड़ात पूरा। आहा दे, आहा दे, आहा दे।